प्यारे दोस्तों, क्या हाल है, कैसे हैं। मैं हूं डॉक्टर ज़हूरुल इस्लाम शाहिद और आप देख रहे हैं मेरा चैनल होम्योपैथी एंड हेल्थ। प्यारे दोस्तों, आज की वीडियो में मैं होम्योपैथिक दवाई सीपिया के यूजेस एंड सिम्टम्स बताने वाला हूं और ये औरतों की बड़ी दोस्त दवा है। चलें शुरू करते हैं। सीपिया अमूमन ऐसी ख़वातीन की दुआ समझी जाती है जो दुबली पतली हों और इनके कूल्हे तंग और जिस्म की साख्त में कदरे सख्ती पाई जाती हो, लेकिन ये लाजम नहीं है कि औरत की यही जिस्मानी तस्वीर हो तो वो सीपिया की मरीज़ा होगी। सीपिया बुनियादी तौर पर जिगर और रहम की खराबियों से तल्लुक़ रखने वाली दुआ है। जब इन बीमारियों की अलामात ज़ाहिर होने लगें तो ख्वाह मरीज़ा के जिस्म की साख्त मज़कूरा वाला ना भी हो, इसे फिर भी सीपिया दी जा सकती है। दुआ तजवीज़ करते हुए जिस्मानी अलामात पर ज़ोर देने की बजाय गहरी अंदरूनी मजाजी अलामतों को पेश नज़र रखना चाहिए। सीपिया दरअसल अपने ख़ास मजाज से पहचानी जाती है, जिसमें यह बात शामिल है कि औरतों में तभी जिनसी रुझान मिट जाता है और प्यार और मोहब्बत के जज्बात ख़त्म हो जाते हैं। यहाँ तक कि एक प्यार करने वाली माँ अचानक ममता के जज्बात से आरी दिखाई देती है, अपने खामन से कतन बेनियाज और बेतल्लक हो जाती है। रफ्ता रफ्ता इसके तल्लुकात के दायरा महदूद होने लगते हैं और इसमें ख़ुदकुशी का रुझान भी पैदा हो जाता है और औरत नीम पागल सी हो जाती है। ये कफ़ियात दरअसल लंबे अरसा तक अंदर ही अंदर तकलीफ़ें बर्दाश्त करते रहने से पैदा होती हैं। इस अरसा में देखने वालों को कुछ मालूम नहीं होता, लेकिन ये दबाव बढ़ता चला जाता है और अचानक लावे की तरह फूटता है और वो सीपिया की मरीज़ा बन जाती है। खामद और बच्चों की तरफ तवज्जो ना करना इस बढ़ते हुए दबाव का तभी नतीजा है। गोया मरीज़ा अंदर से टूट फूट चुकी है, यहाँ तक कि हर चीज़ से बेजार हो जाती है। सीपिया के मरीज़ का जिगर सबसे ज़्यादा मुतासर होता है। रहम में कोई नुक्स पैदा हो जाए तो दौराने हमल और वज़ा हमल के बाद कई किस्म की बीमारियां ज़ाहिर होती हैं, जिनके साथ जिगर की खराबी भी ज़रूर पाई जाती है। ऐसी औरत पागल भी हो जाती है और हर इस चीज़ से जो अच्छी लगनी चाहिए नफ़रत करने लगती है। इस नफ़रत और बेतल्की की वजह से वो खौफज़दा भी होती है और इस खौफ के नतीजे में बीमारी मज़ीद बढ़ती है। सीपिया की एक और बहुत नुमायाँ अलामत यह बताई जाती है कि मरीज़ा के नाक पर काले रंग की काठी सी बन जाती है, जैसे परिंदे के दो पर हों। मैंने भी दूसरे होम्योपैथिक डॉक्टरों की तरह सिर्फ इसी अलामत को मद्देनज़र रख कर बहुत से मरीज़ों को सीपिया दी, लेकिन कोई ख़ास फ़र्क नहीं पड़ा। यह निशान अक्सर जिगर की खराबी की वजह से पैदा होता है। अगर सीपिया का मजाज हो और जिगर ख़राब हो तो फिर सीपिया फ़ायदा देगी, वरना जिगर की कोई दूसरी दवा ढूंढनी पड़ेगी। ऐसी हसास औरत जिसके जज्बात मुंजमद हो गए हों और इसके चेहरे और नाक पर दाग हों तो इसके इलाज में सीपिया फ़ायदेमंद साबित हो सकती है। जिगर की खराबी बढ़ते बढ़ते यरकान हो जाता है। बाज़ औरतों के चेहरा पर हमल के दौरान छाइयाँ पड़ जाती हैं और चेहरा बेरौनक नज़र आता है। सीपिया में बगैर हमल के भी ये अलामतें ज़ाहिर होती हैं। भूरे रंग के मस्से भी निकलते हैं और इनमें काले काले धब्बे बनने लगते हैं। यह अलामत ख़ास तौर पर सीपिया से तल्लुक़ रखती है। जिस्म पर सफ़ेद या हल्के भूरे रंग के गोल गोल धब्बे पड़ जाते हैं, जिनका जिगर की खराबी से तल्लुक़ है। होम्योपैथी इस्तिलाह में इन्हें लीवर स्पॉट्स कहा जाता है। अगर ये भूरे या पीले रंग के हों तो फास्फोरस और सीपिया मुफीद हैं, और सफ़ेदी माइल हों तो मरकसाल या कलकेरिया वगैरह मुफीद होंगी। सीपिया में कब्ज़ का भी रुझान मिलता है, जो हमल के दौरान बढ़ जाता है। फुजला खारिज करने की ताकत कम हो जाती है। ऐसी औरत वज़ा अमल के वक्त भी दिक्कत महसूस करती है, क्योंकि उज़लात की बिल इरादा हरकत में कमज़ोरी पैदा हो जाती है और पूरी ताकत के साथ बच्चा को बाहर धकेलने की सलाहियत नहीं रहती। सीपिया की अलामतें हों तो इसके देने से बच्चा की पैदाइश सहूलत से हो जाती है। अगर ये मदद ना करे तो कोलोफाइलम या जैल्सीमियम भी काम आ सकती हैं। सीपिया में पेट खाली होने का एहसास रहता है और बहुत भूख महसूस होती है। सीपिया में भूख और कमज़ोरी खाने के बाद भी इसी तरह महसूस होते रहते हैं। खाने के बावजूद आराम नहीं मिलता। अगर ऐसी औरत का रहम
نیچے گر جائے یا ریڑھ کی ہڈی کے عضلات ڈھیلے ہو جائیں تو سیپیا فوراً اثر دکھاتی ہے۔ یہ حمل کی کیے میں بہت مفید ثابت ہوتی ہے۔ مزاجی علامتیں ملتی ہوں تو اس کا امتیازی نشان یہ ہے کہ کھانا کھانے کے بعد کیے میں سفید دودھیا مادہ خارج ہوتا ہے۔ اس کے لکوریا میں بھی سفید مادہ نکلتا ہے۔ اس کی بیماریوں میں منہ کا مزہ اور قوت شامہ متاثر ہوتے ہیں۔ اگر مریض میں سیپیا کی دوسری علامتیں بھی موجود ہوں تو سیپیا ہرپز میں بھی مفید ہو سکتی ہے۔ سیپیا کے مزاجی مریض کو اس سر درد میں سیپیا سے فوری فائدہ پہنچاتا ہے جس کے ساتھ کڑوی کیے بھی آئے۔ مزاجی مماثلت ہو تو آنکھ کی ہر قسم کی تکلیفوں میں بھی سیپیا مفید ہے۔ مزاج سیپیا کا ہو تو بہت سی جلدی امراض کا علاج بھی سیپیا سے ہو سکتا ہے۔ جلدی علامات بہت سی دواؤں میں مشترک ہوتی ہیں۔ اگر مزاج، ماحول اور پس منظر سیپیا سے مشابہ ہو تو جلدی امراض میں فائدہ دے گی ورنہ نہیں۔ سلفر کی طرح سیپیا میں بھی پیپ اور بدبودار مادہ خارج ہوتا ہے۔ ناک سے سبز رنگ کا مواد نکلتا ہے۔ اگر جلد اور اندرونی جھلیوں میں انحطاط ہو تو مذکورہ علامتوں کے ہوتے ہوئے مفید ثابت ہوگی۔ سیپیا میں عموماً قبض ہوتی ہے۔ اگر اسہال شروع ہو جائیں تو اس کے ساتھ سفید چپکنے والا مادہ بھی نکلتا ہے۔ سخت فضلہ اور پیچش میں بھی یہ سفید مادہ ہوتا ہے اور اس میں سخت بدبو ہوتی ہے۔ بواسیر کے مسئلے بھی بہت تکلیف دہ ہوتے ہیں۔ پیشاب میں خون بھی آتا ہے۔ بچے کی پیدائش کے بعد اگر پلیسنٹا یعنی بچہ دانی کی جھلی اندر ہی رہ جائے تو بہت گہری تکلیفیں پیدا ہو جاتی ہیں۔ اگر اس میں پلسٹیلا کام نہ کرے تو سیپیا دوا ہو سکتی ہے، لیکن پلسٹیلا اور سیپیا اس وقت تک مفید ہیں جب تک نظام خون کے اندر زہر داخل نہ ہو گیا ہو۔ جب خون میں زہر داخل ہو جائے تو سلفر اور پائروجینیم کا آزمودہ نسخہ بہترین ثابت ہوتا ہے۔ یہ دونوں 200 کی طاقت میں ملا کر فوراً دینی چاہیے۔ دودھ پلانے کے زمانے میں سیپیا کا مزاج رکھنے والی عورت کا حیض عموماً بند ہو جاتا ہے، لیکن کلکیریا کارب کے مریض میں حیض کا خون بے محل جاری ہو جاتا ہے۔ سیپیا کے مریض کے خون میں تیزابی مادے پائے جاتے ہیں جس سے اعصابی درد ہوتے ہیں۔ اگر درمیانے درجہ کی ورزش کی جائے تو سیپیا کی تکلیفیں بڑھ جاتی ہیں، لیکن بہت زیادہ ورزش کرنے سے آرام محسوس ہوتا ہے۔ سیپیا میں ہاتھ پاؤں سونے کی علامت بھی ملتی ہے۔ ملیریا بخار جس میں وقت کا تعین نہ ہو، اس میں سیپیا ایک ترتیب پیدا کر دیتی ہے جس سے اصل دوا کی پہچان ممکن ہو جاتی ہے۔ اگر سیپیا کا مریض ہو تو سیپیا خود ہی شفا کا موجب بن جاتی ہے۔ عضلاتی کمزوری کی وجہ سے نظر کمزور ہو جاتی ہے۔ آنکھوں کے سامنے سیاہ دھبے تھرکتے ہیں۔ کمزوری اور رحم کی خرابیوں کے نتیجہ میں آنکھوں میں سوزش ہو جاتی ہے۔ پپوٹے بوجھل ہو کر نیچے لٹک جاتے ہیں۔ کانوں کے پیچھے اور گردن کے قریب ابار بن جاتے ہیں۔ بعض مریضوں میں چہرے پر زرد داغ پڑ جاتے ہیں۔ زبان سفید اور منہ کا ذائقہ بہت نمکین ہوتا ہے۔ مریض ترش چیزیں پسند کرتا ہے۔ نکاہت اور کمزوری کا احساس بہت ہوتا ہے۔ کھانے کی بو سے متلی ہوتی ہے جو کروٹ کے بل لیٹنے سے زیادہ ہو جاتی ہے۔ اس کی مددگار دعائیں ہیں نیٹرومیور، نکسو امیکا، فاسفورس۔ اس کو 30 اور اونچی طاقتوں میں استعمال کیا جا سکتا ہے۔ سیپیا کی ذہنی مریضوں کے لیے ان کا مزاج درست کرنے کے لیے 1,00,000 طاقت میں دینی چاہیے۔ پیارے دوستوں، امید ہے کہ آپ کو میری یہ ویڈیو پسند آئی ہوگی۔ اگر ایسا ہے تو جلدی سے ویڈیو کو لائک کر دیں، اور اگر آپ اس طرح کی اور مزید ویڈیو دیکھنا چاہتے ہیں تو آپ میرے چینل کو سبسکرائب کر لیں اور ساتھ بیل بٹن بھی دبا دیں تاکہ میری ہر نئی آنے والی ویڈیو کا نوٹیفیکیشن آپ کو مل سکے۔